धरती म आए बिना दाना पानी पाबे कहाँ रे। तैं फिराबे कहाँ रे, छइहा भुइयां ला छोड़ जवइया तैं फिराबे कहाँ। सवाल ये हे अच्छा। कि जतना भी यूट्यूबर रहिस हेबे, हाँ। सब अगोरा करत रहिस हेबे, वो सवाल के जवाब आ जाए। सवाल के जवाब। फिल्म के हिस्सा हो। जब आज से 20 साल, 30 साल बाद जब ये सब फिल्म मन के नाम आही ना, तो हम सबके नाम आही। डायरेक्ट बात, नो बकवास। फिल्म में भी देखा तो महीं भागथों टूरी मन पीछे यार, कोनो प्रपोज नहीं करत हे तो। 18 कंप्लीट होए हे। हाँ। पहले बोला तो उम्र। और आप मन जो कहानी बनात हो भाई, मैं देखत हूँ, वो कहानी बिल्कुल गलत है। कोई वो बोल नहीं सकों, वो दर्शक मन कंप्लीट कर लिही, ओकर शुरू के बस बता देता हूँ, एक, दो, तीन, आगे के आप मन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो आप मन देखत हो मोर छइयां भुइयां पार्ट 3 के निर्माता निर्देशक सतीश जैन हे और संगे संग पूरा टीम हावे, दीक्षा जायसवाल हे, लक्षी झांझी हे, दीपक साहू हे, मन कुरैशी हे, इशिका यादव। तो बड़ सुग्घर गोठ बात आज होही बिल्कुल। और ट्रेलर आए के बाद लोगन ओकर कहानी पे बात करत हे। आमतौर पे आपके ट्रेलर बहुत सस्पेंस रहथे। जब एमसीबी 2 आ रहिस हे तो कोई एला पता नहीं चल पाइस कि का कुछ होही, लेकिन ये ट्रेलर में बहुत कुछ बता रहे हो आप मन। हाँ, हाँ। कैसे सोचे रहे हो आप? नहीं, बताए का कारण ये है कि कई झन कहत रहिन हे कि भाई ये पिक्चर वहीं से शुरू होना चाहिए, वही सीक्वल कहत हे, तो वही पिक्चर ला फिर मत बना दो, पार्ट 2 ला, पार्ट 1 ला वही मत बना दो। तो मैं थोड़ा सा हल्का सा हिंट दे हूँ, बाकी सस्पेंस अभी भी बरकरार है। अच्छा। अभी भी बरकरार है, अभी भी कंफ्यूजन पूरा है। ठीक है। हाँ, अच्छा, हाँ, हाँ, मैं पूछा था। हाँ भैया, ये वाले में जो है मोर छइयां भुइयां पार्ट 3 में अभी तक टाइटल सॉन्ग हमन नहीं देखे हन, ट्रेलर आ गए लेकिन टाइटल सॉन्ग अभी तक नजर नहीं आए। टाइटल सॉन्ग ला फिल्म में बचा के रखे हूँ मैं, फिल्म में दिखाऊंगा। तो अभी टाइटल सॉन्ग नहीं आए, मैं चाहता हूँ आप मन के पूरा टीम मोर छइयां भुइयां के गाना गाए। हाँ चलो, सब झन गाही भाई। जी, जी। चलो ले, वन, टू, थ्री। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं फिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं फिराबे कहाँ रे। पंछी उड़थे आकाश, करथे बिरछा मा वास। धरती म आए बिना दाना पानी पाबे कहाँ रे। तैं फिराबे कहाँ रे, छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं फिराबे कहाँ रे। तो भाई अगला सवाल जो है लक्षित से और इशिका से पूछना चाहूँ मैं यहाँ कि भाई आप दोनों जो है पहली बार सतीश जी का काम करत हो, अतना डायरेक्टर का काम करे हो, का चीज आप मन देखे हो जो बाकी में नहीं? एक एक करके माइक आगे बढ़ाओ। मैं तो जब ले आए रहे हूँ इंडस्ट्री में, मोर ड्रीम रहिस हे सतीश सर के अंडर काम करे के, और ये फिल्म के साथ वो ड्रीम हा पूरा हो गए। और जो आप पूछे हो ना कि का अलग आप देखे हो बाकी फिल्म के तुलना में, जतका बारीकी में सतीश सर काम करथे, अतका बारीकी में अउ कोनो काम नहीं करे। वही कारण है कि सतीश सर के फिल्म ला हर जनता मन के दिल में सीधा टच होथे। वो पूछते कि दूसरा में और सतीश में फर्क का है? वही तो बतात रहे हो ना कि अतका बारीकी से आप काम करते हो, वही तो बतात हो। बाकी मन बारीकी से काम नहीं करते। अब वो बाकी मन जाने भैया, मैं नहीं बताऊँ। चलो माइक ला आगे बढ़ा आगे बढ़ा दो। ये जवाब तो इशिका से। जैसे कि दूसर डायरेक्टर मन होथे ना कि कोई टेक हा जल्दी से, मतलब दो से तीन रीटेक होथे तो ओमन बोलथे कि हाँ चल ठीक है, चल जी, ऐसे वाला। तो सर के में ये किस्सा बिल्कुल नहीं है। जब तक ओकर काम मिले नहीं सर ला, तब तक वो रीटेक करात रहिथे, करात रहिथे, चाहे 15 हो, चाहे 20 हो। तो ये मैं देखे हूँ सर के मा। बाकी मन एक ही टेक में ओके कर देथे। नहीं, बाकी मन दू तीन में खत्म कर देथे कि चल नहीं होथे। एक ही टेक वाला नहीं है। जी। अच्छा इशिका जी, ये पिक्चर में एक बड़ सुघर गाना है हार्ट बीट वाला, सोना के दिल जैसे, आप दोनों जन के केमिस्ट्री बड़ सुघर लगत हे। तो ये मैं जानना चाहूँ कि सबले पहली प्रपोज आप करथो कि लक्षित भाई करथे? बोला, आप मन पिक्चर में देखो ना, अब बता दूँ तो फिर पिक्चर देखे कोई मतलब नहीं होही। लक्षित भाई से मोर सवाल रहिस हे। हाँ। पिक्चर में आप एकदम पुलिस इंस्पेक्टर के किरदार में नजर आओ, एकदम जोशीला अंदाज में एकदम डायलॉग बोलथो। हाँ। तो अपन आप ला कैसे इम्प्रूव करके देखथो? काबर कि पिछला पिक्चर आए रहिस हे, एक लड़का थोड़ा सा नटखट टाइप के गुस्सेला रहिस हे। हाँ। ओकर बारे में बताते। जब मोर कास्टिंग हो गए रहिस हे, तब सतीश सर मोला बताए रहिस हे कि तोर किरदार ऐसे है। कास्टिंग वाले दिन ही सतीश सर बोले रहिस हे, "एकदम स्ट्रिक्ट वाले भाई के रोल कर लेते हैं।" बोला, "बिल्कुल कर लूँ सर, बिल्कुल कर लूँ।" फिर सतीश सर के साथ बैठक होए रहिस हे, सतीश सर मोला बताए रहिस हे कि ऐसे ऐसे कैरेक्टर है, ऐसे ऐसे तोर रोल है। तो माइंड में वर्क करत रहेंव, करत रहेंव। शूटिंग जब चालू होए रहिस हे तो सतीश सर के गाइडेंस के थ्रू वो किरदार हा आज खिल गया। बीच में कहीं सिंघम वाला फीलिंग तो नहीं आइस हे? सिंघम, बहुत सारे दबंग वाले फीलिंग घलो आए रहिस हे मोला, पूरा घुस गए रहेंव दरोगा के रोल में। चलो ठीक है, मन भाई से कुछ समझबो ना होला, ओकर अनुभव बताओ। जैसे मन भाई, कमेंट मन में बड़ आत है, जैसे भाई मैं नहीं बोला था, कमेंट में बहुत पूछे जाते हैं कि मन भाई पिक्चर पूरा नहीं है, नहीं है, तो का बोलूँ मैं, वाकई में नहीं होता। यही मैं एक चीज मैं जोड़ूँ, आप मन बड़ सुघर फाइट मारथो, एकदम ललकारथो, काबर पहला और दूसरा पार्ट में हमन देखेन तो एकदम शांत स्वभाव है, तीसरा में आप मन थोड़ा सा एकदम एग्रेसिव आके मारना है मोला ऐसा टाइप करके, फिर ओकर बाद नजर नहीं आथो, का आप मन ला व्हील चेयर में तो नहीं बैठाए पूरा पिक्चर में? नहीं, ये सतीश भैया मोला इतना तो नहीं करही, इतना खराब तो नहीं करही। भैया, मैं दूसरा जो पार्ट 2 रहिस हे, ओमे भी एक्शन करे ना हमन। बिल्कुल। ऐसे नहीं है कि ओमे एक्शन नहीं करे, ओमे भी ललकारत रहे, ओमे भी मार धाड़ करे हैं। तो देखो, का कैरेक्टर है, का नहीं है, मैं कतना हूँ, कतना नहीं हूँ, एक ही दिन बचे है बस, है ना? का मतलब, अब इंटरव्यू के थ्रू बोल दूँ, ओकर सच में पर्दा में बोल दूँ, है कि नहीं? सबके कमेंट के जवाब भी मिल जाही। अब मैं पहले से बता दूँ तो फिर, है ना, मोर फैंस मन ला अप डाउन हो जाही, कोई मतलब नहीं है। तो हाँ, लेकिन सतीश भी हर कैरेक्टर से इतना न्याय करथे कि जो चाहिए, जितना चाहिए, उतना करथन और उतना रिथन। ओकर फिल्म के पार्ट होना ही हमारा बहुत प्राउड के बात है। फाइनली ये बात है, आप कितना हो, आप 3 घंटा हो, 3 मिनट हो, 30 सेकंड हो, ये इम्पोर्टेंट नहीं है। इम्पोर्टेंट ये है कि आप वो फिल्म के हिस्सा हो। जब आज से 20 साल, 30 साल बाद जब ये सब फिल्म मन के नाम आही ना, तो हम सब के नाम आही। और यही कमाए बर तो आदमी इंडस्ट्री में आथे ना कि 10 साल, 20 साल बाद ओला याद करे जाए। तो जब भी ये फिल्म, जब भी ये सीरीज याद करे जाही, तो हमार नाम है, यही हमार बहुत प्राउड वाली बात है। बढ़िया। दीपक भाई से सवाल है, मैं जो सवाल पूछूंगा, आप भी अपन जवाब, सवाल मतलब जोड़ दूं। चंदू भाई, चंदू भाई, दीपक भाई, अभी आपके चर्चा ना चंदू भाई, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। पिक्चर से ज्यादा आपके मेहनताना पर बहुत चर्चा होत रहथे, तो अभी एमे का मिला, हम पूछत में नहीं, काबर बताहू भी नहीं, लेकिन का फिल्म के बाद आप मन के जो मेहनताना का एकर से डबल ट्रिपल हो जाही, का सोचते हो? सबले पहले आप सबो झन ला जोहार, राम राम। अब मेहनताना डबल हो, ट्रिपल हो, 10 गुना हो, मेहनताना से ज़्यादा इम्पोर्टेंट मोला लगथे कि का किरदार निभाए बर मिलत हे, का कैरेक्टर निभाए बर मिलत हे। देखो, पैसा ज़रूरी है, हर इंसान बर ज़रूरी है। अगर हम कोई चीज़ करत हन, जैसे ये एक्टिंग हमारे एक काम है, वैसे कोई जॉब करथे, बिजनेस करथे, पैसा ज़रूरी है। लेकिन पैसा से बड़े जो मोला लगथे ज़्यादा ज़रूरी है कि आप ला जो काम मिले वो कितना ईमानदारी से आप निभावत हो, करत हो। तो पैसा तो मिलही, अब भगवान की कृपा से बाकी प्रोड्यूसर डायरेक्टर मन जतका दिही वो तो मिलही, लेकिन कैरेक्टर जो मैं चाहत हूँ, जो मैं सोच के इंडस्ट्री में आए हूँ कि मोला अलग-अलग कैरेक्टर निभाना है और मस्ती करना है, बेसिकली मज़ा करना है एक्टिंग के फील्ड में, तो वो मज़ा मिलते रहे तो मैं करते रहूँ इसमें। हाँ, दीपक भाई, एक सवाल है बड़ा, आप मन मतलब जो चेहरा जो बिल्कुल एकदम गजब क्यूटनेस है बिल्कुल, तो कतना लड़की आप मतलब प्रपोज करे होही? यार, एको झन प्रपोज नहीं करत यार। फिल्म में भी देखा तो मैं ही भागथों टूरी मन पीछे यार, कोनो प्रपोज नहीं करत हे। तो नशा चढ़े वाला गाना है, दारू चढ़े वाला। हाँ। एकर बारे में बताते हो कि मतलब कैसे टाइप के, मतलब वो आपके चैलेंजिंग लगिस होही? पैग मारते रहे हो का? ये नहीं, नहीं, हमन बिल्कुल पैग वैग मार के नहीं करन। जैसे एक और इंटरव्यू में कहत रहे हों मैं हा कि ये गाना जब शूट करत रहेन ना हमन, तो पहली ये गाना ले एक घाव पूरा चला लन, पूरा यूनिट नाच लन। जैसे आप मन वायरल होए जो रील, जेमे सर भी नाचत हे, पूरा यूनिट नाचत हे, ओला देखो, पहली नाच लन, ओकर बाद ऑटोमेटिक फील्ड में घुस जान, और ओकर बाद वो गाना के शूटिंग होए। और कोई भी ये टाइप के रोल करे बर मोला नहीं लगे एकदम पीना अच्छे, पीना ज़रूरी है। डायरेक्टर साहब के आँखी ल देखो, वैसे देखही भैया इतना करना है, ऑटोमेटिक नशा चढ़ जाथे, ऑटोमेटिक सब चीज़ हो जाथे ओमा। अच्छा, अभी ये पार्ट 3 में, पिछला वाला जो रहिस हे आप मन थोड़ा से पैसा वैसा दे के ये ओती करके आगे बढ़े रहो, ये में कहाँ तक पढ़ाई करे हो आप मन? एमे मोला पढ़ेच बर नहीं दिस हे वो डॉक्टर साहब ह। बोले ते पिछले बार पढ़ लिख के बहुत घोटाला करे हस, ए बार पढ़ना च नहीं है तोला करके। तो एमे। 10th के पढ़ाई करी, ओकर बाद तुरंत एमे चल। एमे ले, ओमे जाही। ठीक है। अच्छा सतीश सर, आपसे सवाल है। हाँ। सवाल ये हे। अच्छा। कि जतना भी यूट्यूबर रहिस हवे, हाँ। सब अगोरा करत रहिस हवे, वो सवाल के जवाब आ जाए। सवाल के जवाब ये हे हाँ, कि मोहित साहू। मीटअप काबर नहीं रखे हो? लोग ठान के आए के वैसे भी पूछेंगे, वैसे कुछ नहीं पूछ रहा है मतलब। हाँ, पूछो। मीटअप के जो ट्रेंड चले गे, लेकिन मोर छइयां भुइयां पार्ट 3 में जतका यूट्यूबर एखर अगोरा करत रहिस हे, आप मन करे नहीं हो, लेकिन ओपन मीटअप रखे हो ना आप मन? मैं नहीं रखे हूँ। हाँ, का बोलूँ, जानना चाहता हूँ। ओपन मीटअप मैं कभू करे नहीं है, मोला तजुर्बा नहीं है, एक्सपीरियंस नहीं है, मोला नहीं आय कैसे रखथे तेला, तो ओकर सेती नहीं रखे हूँ। चलो। डायरेक्ट बात, नो बकवास। चलो, हीरोइन से बात कर लेते हैं। वाह। वो करो ना यार। सवाल बोलता है और बात, एक ही बात नहीं। तो ले बात। जी, करिए। पूछ चंदू, उमर मत पूछ लेबे ना। हाँ। हाँ, उमर के बात करूँ, मत पूछबे यार, पड़ जाते। वो तो उमर के पीछे पड़ा था सर। चलो। पिछले 10 साल से 17 साल के हैं। अभी तक नहीं समझे हो का? यही में मैं जोड़ना चाहूँ, एक झन के कमेंट आय रहिस हे कि आप मन 32 साल के लगथो, ऐसे करके वो बोले रहिस हे, का कहना चाहो वो आदमी ला? अच्छा बात है, वो बड़ा रोल, 32 साल के उम्र के जतका बड़े बड़े रिस्पॉन्सिबिलिटी वाले रोल होथे, ओहू निभाए के मौका मिलही, तो मोर बर तो प्लस पॉइंट है। बात रोज एक दिन माँ के रोल दूंगी। हाँ, कम से कम सर के साथ काम तो करत रही हूँ ना। बिल्कुल। अच्छा, ये फिल्म में जो सबसे देखे, देखे। अति मत करो, अतके जल्दी बराबर, बराबर उमर मत बढ़ा। बिल्कुल। अभी 17 साल के होए। 18 कंप्लीट होए हे। हाँ। पहले बोला तो उमर के सवाल नहीं पूछना है, जानता हूँ। कुछ पूछ भाई। अच्छा, ये फिल्म में से जो सबसे यादगार जो पल है, जो एंजॉय करे हो, वो ला बता दो। जब हमन गाना के शूटिंग होत रहिस हे, लाली लाली लुगरा के, तो ओमा एक सीन रहिस हे कि हम सबो झन ला मिलके हंसना हे, अउ कई बार टेक हो गे रहिस हे, तो कोई ला हंसी आत नहीं रहिस हे, तो मैं मस्त वाले एक ठो डायलॉग दे रहे हों, ओ बोल नहीं सकों, अगर दर्शक मन कंप्लीट कर लिही, ओकर शुरू के बस बता देता हूँ, एक, दो, तीन, आगे के आप मन समझ रहे हो। चलिए, ठीक। तो चंदू, ठीक है। तो खत्म किया जाए? जी। ऐसे कैसे यार, पूछो ना यार सवाल। अच्छा, ये बताओ, 1 और 2। हाँ। भाई, 2 तो रीमेक रहिस हे। हाँ। कई झन बर जो व्यक्ति 1 देखे होही, ओकर बर तो 2 यही होही ना? हाँ, हाँ। आप 3 नाम रखे हो। नहीं, ये 3 है। तो रीमेक रहिस 2 है। वाह, पोस्टर में देख ले, सब जगह 3 लिखा है। तो ते चश्मा लगा है, तो तेरे से तो नहीं दिखाई देते। अरे, तो 3 लिखा है कि नहीं? सब जना हाथ उठाओ। एक पिक्चर का नाम का है? मोर छइयां भुइयां, मोर छइयां भुइयां, मोर छइयां भुइयां। हाँ, अब बोलो। हो गया, उनका भी 3 बोल रहे भैया। 25 नहीं कुछ बोले पर। चल, बहुत धन्यवाद, बहुत अच्छा लगे आप मन से गोठ बात करे के। हमू मन ला मजा आइस। प्रीमियर मिलबोन। हाँ। परसों सुबह 8 बजे, ठीक 8 बजे पिक्चर शुरू हो जाएगी। 8 बजे होही, 9 बजे शुरू होना? नहीं, नहीं, 8 बजे। ऐसे ना? अच्छा, 8 बजे, ठीक, 8 बजे। अभी यही मैं जोड़ना चाहूँ, मैं बुकिंग एडवांस भी अभी होवत हे, एडवांस बुकिंग होवत हे। का कहना चाहू, गाना जतना हिसाब से ट्रेंडिंग चलिस हवे, चाहे दारू नहीं चढ़े, चाहे सोन जैसे दिल है, का कहना चाहू? लगातार अभी मतलब बुकिंग अभी होवत हे, हमन देखत हन बुक माई शो में अच्छा रुझान आवत हे। हाँ, बुक माई शो में अच्छा रुझान आवत हे। और ये तो ऑनलाइन टिकट है जो बुक माई शो में दिखत हे। ऑफलाइन टिकट अभी बहुत बिक चुके हैं एकर, मतलब डायरेक्ट जाके टॉकीज में जो टिकट लेथे ना, वो ओकरो रिपोर्ट आ गए मोला, ओकरो बहुत अच्छा बुकिंग होवत हे, मोर डकार घलो आवत बीच बीच में। नहीं, ये मतलब ये एडवांस बुकिंग 2 दिन पहले, आमतौर पे हमन एक दिन पहले देखत रहेन कि जैसे कल फिल्म आने वाला, एक दिन पहले, 2 दिन पहले वाला है, तो ज़्यादा उम्मीद है, मतलब कहना चाहिए। नहीं, ये कभी कभी हो जाथे। मैं सच्ची बताऊँ, मैं ज़्यादा उम्मीद नहीं रखूँ, ज़्यादा उम्मीद रखे में तकलीफ होथे बाद में। जी, जी। मैं कोई पिक्चर से कोई उम्मीद नहीं रखूँ। अगर हिट हो जाथे, जितना मन उम्मीद रखी हिट हो जाथे तो भगवान की कृपा, नहीं हिट होथे तो भगवान के। एमसीबी 4 को उम्मीद जनता मन रखी का? नहीं, बिल्कुल नहीं, मत रखो भाई, बहुत हो गए, मैं थक गया हूँ एमसीबी 2 और एमसीबी 3 बना बना के। हो गए, हो गए, अब एक कलाकार मन अब ज़्यादा नहीं झेल सकूँ एक साथ में। एक साथ, एक साथ में, अलग अलग नहीं बोले। चल, एक एक शब्द हमन अपील करवावन सबसे। हाँ। हाँ। तब एक शब्द बस, फिल्म के लिए एक शब्द अपील, मतलब जनता के अपील। हाँ। छोटे से एकदम। ये पिक्चर ला जरूर देखो। ये पिक्चर में आप ला 2 के आगे के कहानी मिलही, आगे का होइस ते कहानी मिलही। और आप मन जो कहानी बनात हो भाई, मैं देखत हूँ, वो कहानी बिल्कुल गलत है। ओकर से डबल तिबल चौबल मजेदार कहानी है। तो देखे ल झन भुलाहू, परसों से पिक्चर लगत हे मोर छइयां भुइयां 3। एमा मिर्च मसाला सब चीज मिले हावे, चाहे गुस्सा हो, रुलाना हो, प्यार हो, एक्शन हो, थ्रिलर हो, सस्पेंस हो, तो वो सब मिस झन करू और जल्द ही 16 मई के अपन नजदीकी सिनेमा घर में जाके देखू मोर छइयां भुइयां 3। आप मन मोर छइयां भुइयां 1 मा और 2 मा दो दो नायक देखे रहो, मोर छइयां भुइयां 3 मा तीसरा नायक आए हे। तो ये तीसरा नायक कौन है, वो कैसे है, जाने बर देखे बर झन भुलाहू मोर छइयां भुइयां 3। मोर छइयां भुइयां 1 मजा, मोर छइयां भुइयां 2 डबल मजा, मोर छइयां भुइयां 3 ट्रिपल मजा। 16 मई के आप सब झन के नजदीकी सिनेमा घर में देखना जरूर। अतना बड़े कास्टिंग के फिल्म मोला नहीं लगे कि आज तक क्या है ना। आठ झन हन हमन, मतलब लीड ही आठ झन हन हमन, और बाकी जतका कलाकार है, ओतका कलाकार है। तो ऐसे फिल्म छत्तीसगढ़ की ये एवेंजर है, तो ये एवेंजर देखना नहीं भूलना है। 16 तारीख से, 16 मई से आपके नज़दीकी और दूर के सभी सिनेमा घर में। सब झन सब कुछ बोल डाले, सब झन सब कुछ बोल चुके हावे, तो मैं आप मन ला गाड़ा गाड़ा झारा झारा नेवता देथों कि आपके नजदीकी सिनेमा घर में हमर फिल्म मोर छइयां भुइयां 3 लगत हे, तो आप मन जाओ और मया दुलार दो। नमस्कार, जय जोहार। धन्यवाद।